गांव के जतना बड़ बड़े तरिया हे, सब ह अडानी ल दे देव का तुमन ह? अब हमन का देबोन, इही सरपंच नेता मन सब दे दे हवय। अइसे? हाँ। इहाँ भी मनरेगा काम होइस हे तरिया में, जानबे नहीं करन कहीं ला। ये पचरी वचरी सब बने, हाँ, सब बने, सब बने, हाँ। एला भी अब अडानी कब्जा में चल दिस हे। हाँ। नहीं? हाँ। अउ का रोड वोड बना रहे, का रहे हो तुमन घास जमीन ला? का हरे, कौन से जमीन हरे? हाँ? ये पहली मुक्ति धाम रहिस हे, बाद में एला घास जमीन चारागाह ला दिस। चारागाह लाइस। चारागाह लाए के बाद मतलब अडानी ला रोड दे दिस यहाँ से। अइसे कोन दे रोड अडानी ला? सरपंच पंच मन। अइसे? हाँ। कब दिस एला? वो जब एला दे हे दिसंबर के आसपास, दिसंबर 24। 25 में, ये 24 में। 2024, 11 महीना। 11 महीना। ये एला जो हे अडानी ला रोड दे दे। हाँ। अइसे? हाँ। अबे चारागाह भी समाप्त हो जी तुंहर गाँव? हाँ, हाँ, होना ही होना है, लगभग लगभग तय। कोन करवाए? शासन। पंचायत स्तर से बोर होए। पहली पंचायत ह इहाँ बोर भी करवा रहिस जमीन भी कराए हे, डबरी के निर्माण भी कराए, शासकीय डबरी निर्माण सामने। शासकीय डबरी भी हे अडानी के बाजू में, ओला भी दे दिस। सब पूरा। सब ला दे दिस। सब ला दे दिस पूरा, कोई जगह नहीं छोड़े। सभा बैठक अगर कुछ नहीं करे, वहाँ ऑफिस में जाके अपन ये सब खेल खेले हे। ग्राम सभा वभा कोई बैठक कोई बैठक, कोई सियान ला नहीं पूछे, हाँ। अपन मनमानी करे हे। अइसे? बस।